हमर दाई ह सूत बिने ले कोचक के उठा देथे वो बहिनी। गोबर बिने जा कहिके झउआ ला धरा देथे, अतका घाम म पसीना चुचवा जाथे। गौकिन बहिनी, मुखारी घिसे के तको टाइम नी मिले वो। मोर मुहूं हर बसिया गे हे। फेर मुहूं ला कोन सुंघत हे? थोथना हर जुगजुगाना चाहिए जोगनी कस। एकर सेती मैं लगाथों मेकरा के लेंदी, एक घिसान धरो, मुंह कान म चुपरो। एमा खास तरह के एंटीवायरस हे, जो खसर्री गोड़ हाथ ला चिक्कन करे में लाभदायक। रात के मैं सूत परेंव देसी मार के, रात के मैं सूत परेंव देसी मार के, चेत नइये काहीं मोला नशा बाढ़ गे, वो मोला नशा बाढ़ गे। ता लींबू चाट ले राजा, लींबू चाट ले, माढ़े हे पौआ उतारा मार ले। लींबू चाट ले राजा, लींबू चाट ले, माढ़े हे पौआ उतारा मार ले। नथनिया हाले त बड़ा मजा आवे नथनिया। अउ कपिल शर्मा, फाइव स्टार होटल वाला हर आज गरीबहा के होटल म कइसे पधारे हस जी? मतलब? ए, डौकी मार के खेद दिस का? ओ मोला काबर मारही? सारा बेटा चाय बनाब नी। नाचे दुला दुल, नाचे दुला दुल, नाचे दुला दुल रे। हे! नाचे दुला दुल, नाचे दुला दुल, नाचे दुला दुल रे। सुन के गाना अउ बजाना ला संगी, नाचे दुला दुल रे। हाय दोस्तों, दोस्तों अगर आपको मेरी नींबू वाली वीडियो अच्छी लगी तो इसको लाइक कीजिए, अपने तमाम दोस्तों में शेयर कीजिए। और बेल आइकन दबाना मत भूलना। और हाँ दोस्तों, हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए।